ते जानथस ना, मोर जगह कभू पइसा नइ रहय, वइसे भी देरी होगे। अउ माँ हमला कतिक चिल्लाथे जानथस ना? ते अगर पइसा नइ देबे ना भइया, त माँ ला जाके बता दूहूँ, ए दे करा ठेला दे। मत बताबे ना, मैं ना तोला सुबह जुवार गुपचुप खवाहूँ। सही में भइया? हाँ। ले चल त घर जाबो भइया। चल। आई माँ, आई माँ। नोनी, आ गेस बेटी। हाँ माँ। एक ही झन दिखथस बेटी। हाँ माँ। अउ तोर बड़े भइया कहाँ हे नोनी? माँ, तेहा तो जानत हस माँ, मोर बड़े भइया तोला कतका डराथे, ओकरे सेती घर के परछी में खड़े हे माँ। बाबू, आ जा मोर लाल, आ जा बेटा। माँ, मैं आ गेंव माँ, आज के बाद बताहूँ ना, तोला कतिक खुशी होही माँ। आओ बेटा। आज तो ना स्कूल में ना सबसे पहले नंबर पास हूँ माँ। ये तो बहुत अच्छा की बात हे बेटा। अउ ते हा नोनी? आई, मोर पढ़ाई के बारे में कथस माँ, जइसे मोर बड़े भइया पास होय वइसे ना के महूँ पास हों माँ। नोनी। हाँ माँ। बाबू, आज तुमन दूनों झन मोला बहुत बड़े खुशी दे हो बेटा। माँ, खुशी के तो बात हे, पर आज कोनो बड़े भइया रहितिस ना, तो हमला कतिक खुशी देतिस माँ। बेटा। तोर बड़े भइया के याद मत दिलाय कर बेटा, मोर छाती फटन लागथे ला। माँ, हमर बर बढ़िया बढ़िया मिठाई लातिस, बने बने हमर बर कपड़ा लातिस माँ, पर आज ए गरीबी ला एके झन झेलत हस माँ। सोचथों, आज के बाद ए पढ़े लिखे ला बंद करबो अउ काकरो बनी भूती में जाबो माँ। बेटा, ई काकर बात ला मान के कथस मोर लाल? ते जिहाँ तक पढ़बे बेटा, उहाँ तक ही तोर गरीबिन भाभी माँ तोला पढ़ाए बर राजी हे। ते मोला पढ़ाए बर तैयार हे? हाँ, मोर हीरा। मैं पढ़हूँ, मोला जतिक पढ़ाबे माँ, मैं पढ़े बर तैयार हूँ माँ। पर अब ना, ये नहीं पढ़हूँ, अब तो ना पढ़ाई करे बर मैं रायपुर जाहूँ माँ। बेटा, ते पढ़ाई करे बर रायपुर शहर जाहूँ कथस बेटा। तोर खुशी के खातिर, तोर सपना के खातिर मैं तोला रायपुर शहर भेजे बर राजी हूँ मोर लाल। भैया, अगर ते रायपुर शहर पढ़े चल देबे भैया, तो चंदा बहिनी काकर संग पढ़े जाही मोर भैया? चंदा, ते ह ना, ये तोर सहेली मन सन ना रोज स्कूल जाबे बहिनी। हाँ मोर भैया। हाँ चंदा। बेटा, पहिली के सियान मन कथे मोर लाल, कोनो डहर जाए के पहिली काजर के टीका लगा लेबे ते काकरो नजर नहीं लगे कथे बेटा। माँ, त मोला नजर लग जाही? अतिक बड़ जवान लइका ला काकर नजर लगही माँ? तोला का पता रही बेटा, नजर तो नजर होथे मोर लाल, बुढ़ापा लागे ना जवान बेटा। लगे झन काकरो नजर रे मयारू बेटा मोर। माँ। मोला लागे झन काकीरो चंदा। नजरियो। मोला लागे झन काकीरो नजरियो। लागे झन काकीरो नजर रे मयारू बेटा मोर। मोला लागे झन काकीरो नजरिया। मोला लागे झन काकीरो नजरिया। माँ। हाँ, नोनी। भैया तो रायपुर शहर पढ़े चल दिस माँ। चल दिस बेटी। हे माता रानी के कृपा होही, मोर भैया पढ़ लिख के पास हो जाही माँ। हाँ, नोनी।